कंहिं कीअं चयो पर वाई सभ खे वात हुई। कंहिं कीअं चयो पर वाई सभ खे वात हुई। हीअ कात सुरीली आग हुई, हीअ कात भरी बरसात हुई। ही आदि आयल सपना हा, जे जाग जलायल सपना हा। ही आदि आयल सपना हा, जे जाग जलायल सपना हा। छा रिमझिम रूप हुया, छा बरखा रुत जी रात हुई। छा चिणगू चंग हुया, छा तिन में आग उमंग हुया। छा चिणगू चंग हुया, छा तिन में आग उमंग हुया। थे छा ॼरका जीअ ॾिना, छा तव खे पंहिंजी तात हुई। कंहिं कोन सुञातो ॻाते खे, कंहिं कोन सुञातो ॻाते खे, हिन धरतीअ जे मधुमाते खे। हू केरु हुयो, केॾांहुं वियो, का भेद भरी हीअ बात हुई। जे दिल जा दाव सुञाणी हा, तूं ॼाणी हा, तूं ॼाणी हा। जा मात हुई सा जीत हुई, जा मात हुई सा जीत हुई, सा जीत हुई सा मात हुई। तो हूअं त झूना साज़ ॾिना, पर छा न नवां आवाज़ ॾिना। तो हूअं त झूना साज़ ॾिना, पर छा न नवां आवाज़ ॾिना। तो छा गीत अयाज़ ॾिना, छा ॾातिर तुंहिंजी ॾात हुई। कंहिं कीअं चयो पर वाई सभ खे वात हुई। हीअ कात सुरीली आग हुई, हीअ कात भरी बरसात हुई। अस्सलाम वालेकुम। आवां जो पंहिंजो बख़्शण महिराणवी शेख अयाज़ जा कुछ गज़ल यादगार गज़ल तव्हांजी ख़िदमत में पंहिंजे हाल सारू पढ़ां थो। पए याद आया फसाना अवां जा, निगाहूं अवां जूं निशाना अवां जा। अवां जे खदो ख़ाल जा शेर ॻाए, अवां जे खदो ख़ाल जा शेर ॻाए। लुटाया पए कंहिं ख़ज़ाना अवां जा। असां लाइ कुंजे कफ़स आहे काफ़ी, असां लाइ कुंजे कफ़स आहे काफ़ी। अवां जा चमन आशियाना अवां जा। असांखे चुकी चाढ़णी आहे साकी, अवां जो सुबुह बादा खाना अवां जा। हुयासीं कंहिं घड़ीअ जा गदागर, हुयासीं असां कंहिं घड़ीअ जा गदागर। ज़मीनूं अवां जूं ज़माना अवां जा। अयाज़ आशना नाहे देरो हरम सां, अयाज़ आशना नाहे देरो हरम सां। उन्ही वटि हुया आस्ताना अवां जा। पए याद आया फसाना अवां जा, निगाहूं अवां जूं निशाना अवां जा। कंहिंसां त ओरियां, कंहिंसां त ओरियां, हक़ीक़त जूं रमज़ूं मगर होरियां होरियां। कंहिंसां त ओरियां, कंहिंसां त ओरियां, हक़ीक़त जूं रमज़ूं मगर होरियां होरियां। ॾियां आग गिरनार खे गाहे गाहे, ॾियां आग गिरनार खे गाहे गाहे। वरी सिर वढायां, वरी चंग चोरियां। शेख अयाज़ की उर्दू शायरी के मजमूए नीलकंठ और नीम के पत्ते से मुंतखब एक खूबसूरत गज़ल। हर ज़माने में फूल खिलते हैं, हर ज़माने में फूल खिलते हैं, रंगो बू में कमी नहीं होती। हर ज़माने में फूल खिलते हैं, रंगो बू में कमी नहीं होती। ऐसी रातें भी काट ली हैं जब, ऐसी रातें भी काट ली हैं जब, चांदनी चांदनी नहीं होती।
कैसी में है ये तलखी गम में, कैसी में है ये तलखी गम में, आज कोई कमी नहीं होती। ए तबस्सुम फरोश महबूबा, ए तबस्सुम फरोश महबूबा, हर लगन दिल लगी नहीं होती। मिक्रे यारां पे फिरते हैरत से, मिक्रे यारां पे फिरते हैरत से, चश्मे गम में नमी नहीं होती। बुझ न जाएं उम्मीद की शमएं, बुझ न जाएं उम्मीद की शमएं, तैरगी ख़त्म ही नहीं होती। ज़िक्र रुखसारे यार से आरी, ज़िक्र रुखसारे यार से आरी, शायरी शायरी नहीं होती। हर ज़माने में फूल खिलते हैं, रंगो बू में कमी नहीं होती। मां अकेलो अवाक मुंहिंजो किताबु आहे, कहाणीकार जो नोटबुक। उन में हिकिड़ी यादगिरी लिखियलु आहे रसूल बख़्श जे हवाले सां। राति निंड्राखड़ी आहे, बड़ हेठां वेठा आहियूं, हेठि ॾाकड़ियूं वञी किंझर जे पेरनि में पवनि थियूं। किंझर शिव मेराज जे मंदर जे ॾाकनि जे पेरनि खे चुमे थी। हिन हंध खां ॾिसां थो परतां खजूं कंहिं साधुअ जा ज्ञान ऐं ध्यान में गुम आहिनि। तारिक, आफ़ाक, इसहाक ऐं मां रसूल बख़्श दर्स सां किंझर ते घुमण आया आहियूं। किनारे ते घुमंदे दर्स ॿुधायो त हीउ हंधु आहे जिते शेख आयाज़ आसारा आसारा किंझर जा किनारा लिखण जो ख़्यालु आयो। हाणे साम्हूं किंझर माठी आहे, लहर न लोॾो, वॾा वॾा पबड़नि जा पन सांत बीठा आहिनि। चौधारी एॾी सांत चवनि था त जॾहिं हज़रत इब्राहिम ख़ुदा खे क़ुर्बानी ॾियण लाइ हज़रत इस्माइल खे वठियो पियो वियो त सारी काइनात सांत थी वई हुई। इहा ई दुनिया जी वॾे में वॾी ख़ामोशी सम्झी वञे थी। ऐं हीअ सांत शिव मेराज जे मंदर वटि मूं में ख़ौफ़ भरे थी छॾे। मां डिॼी रसूल बख़्श दर्स जे वॾियुनि अखियुनि में निहारे सांत टोड़ियां थो। झंपीर में जादू आहे, सहरा ॾिस आसमान में चिमकंदड़ चंड जहिड़ो मथे आहे, अहिड़ो ई किंझर जी छर ते चिमके थो, टुटे नथो। इहा हिकु यादि हुई उन्हनि ॾींहंनि जी। यूनिवर्सिटी सॼी ख़ाली थियल हुई। मां इसहाक, आफ़ाक ऐं तारिक आलम पए रोडनि ते घुमियासीं। को आवाज़ु कोन हो, सिर्फ़ु हवाउनि जो ई सुरबाट हुआ। केॾियूं ॾुखायल आवाज़ पिया कढिया। फटाकनि वारी ईंदो ई असांखे ख़ाली पीअण जो शदीद अहसासु हो। उन राति घर जे कार्नस ते भितियुनि ते ॾीआ वारींदा हुआसीं ऐं फटाकीअ में गंदरफ विझी ठकाव कढिबा हुआ। घर में अमड़ जी सीरे रथण जी ख़ुशबू हूंदी। छा कजे, सलाह बीठी त झंपीर साल डुकंदा सिंध यूनिवर्सिटीअ जी रेलवे स्टेशन ते पहुतासीं। ट्रेन जो टाइम हो, बिना टिकेट ते चढ़ी पियासीं। कहिड़ियूं टिकेटूं? बाबू चवंदो टिकेट स्टूडेंट, ईअं चइबो ॼण सभु कुझु हुन में अची वेंदो। निश्चिंत थी वञिबो। स्टेशन तां लही पंध झंपीर पहुतासीं। अजब नज़ारो, हिकु घाटे बड़ जी छांव में चांहि पीतीसीं ऐं राति जो ठोड़ी टकरीअ ते खटियुनि ते खुलियल आसमान हेठां सुतासीं। कचहरियूं ॻाल्हियूं, राति जो सीरे ऐं सैन करे घर जी सिक पूरी थी वई। सुबुह जो दर्स जी माड़ीअ ते पहुतासीं। यार हीअ त काबॉय फिल्मनि में हूंदी आहे, इसहाक माड़ीअ ॾाढो संदे चयो। ऐं असुल में इहो सॼो वक़्तु दर्स अली बाबा जी शख़्सियत ते घणो पई ॻाल्हायो। उन्हनि ई ॾींहंनि में अली बाबा झंपीर में घणो रुलंदो हुयो ऐं दर्स सभिनी सां निभाईंदो ईंदो आहे। आख़िरी भेरो माशूक बलोच, मां ऐं इश्तियाक साहिब सां गॾिजी दर्स जी तबियत पुछणु वियासीं। साॻी माड़ी हुई, हाणे विच शहर में हुई। मां झंपीर जे शिव मेराज घुमणु पिए चाहियो। ॾाढो ॾुख थियो। उहे खजूं न हुयूं, न उहो मंदरु हुयो। हिकु नई इमारत हुई मंदर जी। बसि उन हंध ते रसूल दर्स सां मां वेहणु पिए चाहियुमि, पर हू चाक न हो। चाक न हुअण जे करे हुन जेका आहे सो सारंग दर्स असांखे पिए घुमायो। ईअं ई ॼण
रसूल बख़्श दर्स जी सिक पयल आया आहिनि। साईं रसूल बख़्श दर्स जो विछोड़ो 2020 जो हिकु आख़िरी धक जेको असां सभिनि खे झोरे वियो आहे, जेके संदन शफ़क़तनि जे साए में रहंदा हुआसीं। साणनि जेतिरो मुलाक़ातूं थियूं आहिनि या जेतिरो वक़्तु गुज़रियो आहे उहो घणो न हो, महज़ 5 साल। पर उन्हनि 5 सालनि असांखे जेकी मोहबतूं ॾिनियूं उहे सदियुनि जहिड़े रिश्तनि बि न ॾिनियूं हूंदियूं। संदन केतिरियूं यादगिरियूं असां सां गॾु आहिनि ऐं जे क़िस्मत साथ ॾिनो या ज़िंदगी साथ ॾिनो, त मां मथनि हिकु भरपूर प्रोफाइल बि लिखंदसि। इन महिल मां फ़क़ति कुझु सिटियूं साईं जन जे हवाले सां लिखियूं आहिनि जेके अव्हां सां शेयर करियां थी। साईं रसूल बख़्श दर्स जो वजूद जमपीर जे आर्टिस्टिक माहौल में कंहिं क्लासिकल किरदार खां घटि न लॻंदो। खजियुनि जे देस जो ही बाझारो ऐं नफ़ीस इंसान जंहिंखे अदब, आर्ट, मौसीक़ी ऐं क़ौमी सियासत खां वेंदे इंसानी एहसासनि खे परखण वारी तमामु ऊनी निहार हुई त विरहाइण लाइ अणगणियूं शफ़क़तूं ऐं मोहबतूं, ऐं इहा ई ॻाल्हि खेसि नायाब करे थी, अनमोल करे थी। संदन हसन सां मोहबतनि जो तमामु पुराणो रिश्तो हुयो, पर असांखे संदसि शफ़क़तूं तमामु मुख़्तसिर अरसे लाइ नसीब थियूं। पारस हमीद जो विछोड़ो रुगो उन जे ख़ानदान ऐं दोस्तनि लाइ न, पर सिंध ऐं सिंधी अदब लाइ बि तमामु वॾो नुक़सानु साबित थियो। पारस हमीद पंहिंजे नाले जी ॾाढी माठीणी तबियत वारो ऐं घटि ॻाल्हाइणो इंसानु हुयो। हुन जेको ॻाल्हायो उहो पंहिंजी शाइरीअ में ॻाल्हायो। हुन पंहिंजनि जज़्बनि जो जेको इज़हार कयो उहो पंहिंजनि नसरी नज़मनि में कयो। हूअं त नसरी नज़म असांजे काफ़ी शाइरनि लिखिया आहिनि, पर पारस हमीद नसरी नज़म जे हवाले सां पंहिंजी हिकिड़ी अलॻि ऐं सघारी सुञाणप कराई। शाइरी उहा ई ख़ूबसूरत हुजे थी जंहिंमें तसलसुल, नग़मगी सां गॾोगॾु ख़्यालनि जी गहराई ऐं फ़नी पुख़्तगी हुजे। नसरी नज़म जे हवाले सां काफ़ी बहस बि रहियो आहे सिंधी अदब में त उनखे शाइरी बि मञिजे या न, पर जेकॾहिं उन शाइरीअ में उहे सभु लवाज़मात मौजूदु आहिनि ऐं उहा दिलि खे छुहण जी सघ रखे थी ऐं तव्हांजे जज़्बनि जी सही तर्जुमानी कंदड़ लॻे थी त यकीनन उहा शाइरी आहे, पोइ उहा नसरी ई सही। अहिड़े नमूने सां काफ़ी असांजा शाइरनि जिन नसरी नज़म लिखिया आहिनि, पर पारस हमीद जी हिकिड़ी अलॻि सुञाणप रही आहे नसरी नज़म जे हवाले सां। पारस हमीद जो तालुक़ ख़ानवाण यानी साहिती परगिणे सां रहियो आहे। जेतोणीकि हुन कुझु वक़्तु सखर में बि गुज़ारियो ऐं घणो वक़्तु वरी जेको आहे सो आख़िरी जेको ज़िंदगीअ जा ॾींहं हुया उहे हैदराबाद में गुज़ारिया, पर हुन जी सुञाणप ख़ानवाण वारी क़ाइमु रही आख़िर ताईं। ख़ानवाण असांजे साहिती परगिणे जो हिकिड़ो अहम शहरु आहे ऐं साहिती परगिणो वरी ॾेहां ॾेह मशहूरु आहे पंहिंजे इल्मी, अदबी ऐं तारीख़ी हवाले सां। साहिती तमामु वॾा नाला ॾिना सिंधी अदब खे, इल्म खे ऐं ॿियनि सियासत खे तमामु वॾा नाला ॾिना, जंहिंमें काज़ी फैज़ महमद आहे। यकीनन विछोड़ो कंहिं अदीब जो हुजे, कंहिं दोस्त जो हुजे या ख़ानदान जे कंहिं अहम फ़र्द जो हुजे, यकीनन उहो ॾाढो ॾुखोईंदड़ हुजे थो। पर जेके शाइर आहिनि, जेके अदीब आहिनि, जेके अहले इल्म आहिनि, जेके अहले कलम आहिनि, उहे वरी पंहिंजे फ़न जी हवाले सां सदाईं ज़िंदा रहनि था। त पारस हमीद जेतोणीकि असांखां विछड़ी वियो आहे ऐं जिस्मानी तौर ते हू असां सां गॾु न आहे, पर हू असांजे दिलनि में हमेशह यादि रहंदो, हमेशह असांजे यादगिरियुनि में ज़िंदा रहंदो, पंहिंजे फ़न जे हवाले सां, पंहिंजी तबियत जे हवाले सां, पंहिंजे किरदार जे हवाले सां। पारस हमीद जो विछोड़ो असां सभिनी लाइ तमामु वॾो सानियो हुयो।
हिते आउं पारस हमीद जो हिकिड़ो नसरी नदम अव्हां जी ख़िदमत में पेश करणु चाहियां थो, जेको शायदि हुन पंहिंजे जनम ॾींहं ते लिखियो हुयो। हू लिखे थो, अॼु मुंहिंजो जनम ॾींहुं आहे, मां जनम ॾींहं जूं मेणबतियूं पंहिंजे हथ तरियुनि ते ॿारे पंहिंजनि ॻोढ़नि सां विसाईंदुसि। मां मेणबतियूं ॻिणे विञायल हयातीअ लाइ सोचे पंहिंजी ज़िंदगीअ जा साल न दुख ॻणंदुसि, पंहिंजी ज़िंदगीअ जा साल न दुख ॻणंदुसि जेके पंहिंजे पाण मुरादो फुटंदड़ ॿूटनि वांगुरु फुटी पिया आहिनि, या मां पाण पोखिया आहिनि। मां गुलाब जे गुलनि ऐं तोहफ़नि लाइ न सोचींदुसि, अखियुनि मां वहंदड़ ॻोढ़नि लाइ सोचींदुसि, जेके कुझु दुख चोराए विया ऐं जेके दुख चोरी थियण खां बची विया, से मेणबतियूं बणिजी ईंदड़ साल जे जनम ॾींहं ताईं मुंहिंजे हथ तरियुनि ते ॿरी रहिया आहिनि। सिंधी ॿोली, अदब, तारीख़, सकाफ़त, ख़ासि तौरु लोक अदब जो तमामु वॾो नालो डॉक्टर कमाल ॼामड़ो ताज़ो ई असांखे विछड़ी वियो आहे। डॉक्टर कमाल ॼामड़े सिंधी अदब खे लॻभॻि 50 किताब ॾिना। हुन जूं इल्मी ऐं अदबी ख़िदमतूं तमामु घणियूं आहिनि। ख़ासि तौर ते लोक अदब जे हवाले सां हुननि जूं कयल ख़िदमतूं, उन्हनि खे असां ईअं बि सम्झी सघूं था त डॉक्टर नबी बख्श खान बलोच ऐं डॉक्टर अब्दुल करीम संदीले खां पोइ लोक अदब में जंहिं अकेडमिक सतह ते ऐं बुनियादी तौर ते जंहिं बहितरीनु कमु कयो आहे, तहक़ीक़ी कमु कयो आहे ऐं सुघड़नि खे मुनज़िम करे हिकिड़ी तंज़ीम जो जेको आहे सो बुनियादु विधो, उहो डॉक्टर कमाल ॼामड़ो हुयो। डॉक्टर कमाल ॼामड़े जी ॿी बि वॾी कोशिश ऐं ख़्वाहिश हुई त सिंध जे सभिनी यूनिवर्सिटियुनि में सिंधी शोबा क़ाइमु थियनि। इन जे लाइ हू अमली तौर ते मुख़्तलिफ़ अख़्तियारनि खे लिखंदो बि रहियो, मुख़्तलिफ़ दोस्तनि खे साण खणी हू इन ते तमामु वॾो कमु कंदो रहियो। ऐं इन खां अलावा निजी स्कूलनि में सिंधी ॿोली जो सब्जेक्ट पढ़ाइण जे हवाले सां पिणु इलाही मुतहरिक हो। असांखे साण खणी हू मुख़्तलिफ़ प्राइवेट स्कूल में वियो ऐं स्कूल इंतिज़ामिया खे इन तरफ़ जेको आहे सो मुतवजह करायईं, बल्कि सिंधी ॿोली ऐं अदब खां आगाह पिणु करायईं, जिन ते काफ़ी स्कूल इन ॻाल्हि ते राज़ी थिया हुया त हुननि जेको आहे सो पंहिंजे स्कूलनि में सिंधी ॿोली खे हिकु सब्जेक्ट तौरु पढ़ाइण जो वाइदो बि कयो ऐं कुझु स्कूलनि उहो पढ़ायो बि सही। इन खां अलावा हुन वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी जे सिंधी शोबे मां केतिरा ई शागिर्द तयारु कया। हू तमामु घणनि शागिर्दनि जो रिसर्च गाइड पिणु हुयो ऐं हुन जो हिकिड़ो ॿियो कमु इहो बि हुयो त रहिजियल जेके सब्जेक्ट हुया उन्हनि ते हुन कमु करायो। मिसाल तौरु ॿाराणे अदब ते हुन कमु करायो, डॉक्टर मुस्तफ़ा खां हुन जेको आहे सो इहो कमु वरितो, गुलफुल रिसाले ते डिज़र्टेशन लिखाई ऐं उनखां अलावा ढाटकी ॿोली ते डॉक्टर फुलू उन ते कमु कयो। ऐं इन खां अलावा ॿिया बि अहिड़ा मौज़ू हुन खयां जिन ते कमु करण जी ज़रूरत हुई ऐं हुन उन ज़रूरत खे महसूसु कयो ऐं तहक़ीक़ी कमु उन हवाले सां करे ॾेखारियो। डॉक्टर साहब इल्मी हवाले सां, अदबी हवाले सां, पुरअमन तरीक़े सां सिंधी अदब खे प्रोमोट करण जे हवाले सां, इन खां अलावा हू हिकिड़ो समाज सुधारक पिणु हुयो। हुन जी सुरहाण वेलफेयर एसोसिएशन ख़ासि तौरु ॿोॾ मुतासिर जेको आहे सो ॿारनि खे तालीमी सहूलियत ॾियण जे लाइ हुन हिकिड़ो स्कूल क़ाइमु कयो, जंहिं ते नोबल प्राइज़ याफ़्ता मलाला यूसुफ़ज़ई पिणु हुन स्कूल जो दौरो कयो हुयो। त अहिड़े हवाले सां हू हिकिड़ो मुतहरिक किरदारु हुयो जेको हमेशह तहरुक में रहियो, हमेशह कुझु न कुझु सोचींदो रहियो, कुझु न कुझु लिखंदो रहियो ऐं कुझु न कुझु पढ़ंदो रहियो। डॉक्टर कमाल ॼामड़े जी वफ़ात सां सिंधी अदब खे हिकिड़ो वॾो गैप पैदा थियो आहे, हिकिड़ो वॾो ख़ाल पैदा थियो आहे। यकीनन इन खे भरण लाइ असांजे नौजवाननि खे वधीक जाखोड़ करणी पवंदी, वधीक कमु करणो पवंदो ऐं वधीक खोजना करणी पवंदी। हिन सर जे गदले सेवर में ही नील कंवल बित दोहिया ऐं को बिच कोर वधार ने
जे उडरे थो त दरोहिया ही डोहना है माण्हू जी ही डोहना है माण्हू जी मुंह मिटी बीहर रोहिया मां डोही मूंखे ई डोह कया मां डोही ही डोहना हिन धरतीअ ते मूं दिल जी देवल जोड़िया तो नफ़रत जी दीवार खई मूं उन जी पाण उखोड़िया मूं गाता गीत मोहब्बत जा मूं गाता गीत मोहब्बत जा मूं वाग वतन जी मोड़िया मां डोही हां मूंखे ई डोह कया मां डोही हां ही डोहना आकाश छजे मूं प्रीत लगाई धरतीअ सां ही डोहना अगर शोलो को ये वही होता जिसने लिखा था कि और डान बहता रहा तो ज़रूर मिलता. So this is an matchless work of Ayaz. In next round I will shed light further on the book and write-ups. And the Shikarpur city where the Sheikh Ayaz was born, who was my father, and I'm more than a fan than a son. And Shikarpur is the same place where the foreword is written by Amir Mangrio. Is a very bright, intelligent student of English literature, as well as will be more on Sindhi literature, I guess. And Shikarpur has a great influence on Sheikh Ayaz, who was born as Mubarak Ali alias Sheikh Ayaz, and who wrote his first poem, which was a kind of a mystical poem, quite inspired by the, at that time, pre-partition times in 1930s. It was just evolving the situation of independence. And so he was very much influenced by the hatred which was getting started at that time between Hindus and Muslims, unfortunately. And most of his, since most of his teachers was also from both, religions, and so from school time, at the age of 11 years, he composed a little poem which was very mystical and believed in the unity of mankind as well as the entire universe. And that was published by the local magazine at that time, which was very popular, known as Agte Kadam, a step forward, which means like that, and was later on become a very popular magazine, published, and Ayaz himself became an editor of that magazine also. And that started from Hyderabad later on then. Is it so? Yeah, this I remember. So at the beginning of Sheikh Ayaz's poetry, at the age of 11, started from that concept of Vedaniyat or Vedatul Wujudi and unity of all religions and believe in mankind. The editor at that time, he came to his door that he wanted to see that who has written that poem. And when they came and knocked the door at our place in Shikarpur, and he came out and they asked about that, who is Mubarak Ali Ayaz? We want to meet him. And he said, I am there. And so they were surprised that you're 11 years old,
little kid, and he said, "You have written this poem?" I said, "Yes, I have written this poem." Because that poem is quite mature poem, not to be written by an 11 years boy. And that become holistically in the end, in the last days, when he was very much disillusioned by the collapse of the Soviet Union, and he was again diverted to this Wahdatul Wujudi concept, which can be as in the Sufi concept, which is one with to be one with the nature and or oneness philosophy, and very much into that. But he did not got away from his very basic thing, love with the land, love with the human beings, and these two things, remain without mentioning any other ism or philosophy. He continued with that. And in between, there are, of course, there are so many stages and periods he has done his poetry. And his works of almost more than 56 volumes, which are published by Culture Department into 22 volumes now. And he is the first writer, Sindhi writer, who translated the Risalo of Shah Abdul Latif Bhitai, 1964, and which is still very much popular and liked by as a very good translation. सहराओं से बहुत ही की खूबसूरती, एक चार्म लगता है, एक तजस्सुस होता है उस तरफ, वो खींचता है अपने आप मुझे उस तरफ। और गो कि मुझे मालूम है कि किस तरह की गुर्बत है उन इलाक़ों में, और कितनी चीज़ों की कमी है उन इलाक़ों में, और कितने अंडर डेवलप्ड हैं वो इलाके, मगर एक ऐसी कशिश है कि जो बार बार खींचती है। तो फिर मैं आप लोगों को ये कहना से साथ ये शेयर करना चाह रही थी कि तकरीबन 20 साल हो गए हैं कि मैं थर के मैंने कई दफ़ा इलाक़ों में विज़िट किया, और फिर मैंने तय किया कि मैं एक फ़िल्म बनाना चाहती हूँ, और वो मैंने बेस की थर में ही, और वहाँ पे जाके मैं कोई तकरीबन 1 महीना रही हूँ। I started welcoming the new year with the message of Sheikh Ayaz, because Sheikh Ayaz, as a poet of Sindh, as a poet of subcontinent, as a poet of globe, has offered a diversified thought for the freedom of human thought, for the welfare and well-being of humanity and nature. साईं अयाज़ चवे थो त सच वॾो ॾोहारी आहे, रोज़ अवल खां पकड़ियो वियो आहे, ॻोल्हे ॻोल्हे मारियो वियो आहे, तेल कढ़ाई काढ़ियो वियो आहे, घाणे में पीड़ायो वियो आहे, ज़ंजीरनि में जकड़ियो वियो आहे, चोटीअ तां उछलायो वियो आहे, पर को बि हुनजी जी साॻी रहंदी, हा कंहिंसां तुंहिंजी यारी आहे विसरी वेंदो, सच वॾो ॾोहारी आहे। हिन सर जे गदिले सेंवर में ही नील कंवल बि त ॾोहिया, ऐं को बि चकोर वधार में जे उॾरे थो त दरोहिया। ही ॾोह न आहे माण्हूअ जी, ही ॾोह न, ही ॾोह न आहे माण्हूअ जी, मूं मिटी ॿीहर ॾोहिया, मां ॾोही हां, मां ॾोही हां, मूंखे ई ॾोह कया आहिनि, मां ॾोही हां।
ही ॾोह न हिन धरतीअ ते मूं दिल जी देवल जोड़िया तो नफ़रत जी दीवार खईं मूं उन जी पाण उखोड़िया मूं गाता गीत मोहब्बत जा मूं गाता गीत मोहब्बत जा मूं वाग वतन जी मोड़िया मां ॾोही हां मूं कई ॾोह कया मां ॾोही हां ही ॾोह न आकाश छॾे मूं प्रीत लॻाई धरतीअ सां ही ॾोह न आकाश छॾे मूं प्रीत लॻाई धरतीअ सां उहा सांझी जा सतरंग हुई मूं कान क़बूली सिज कना तो आगम आगम थी उभरा तो आगम आगम थी उभरा ऐं किरणा किरणा थी बरसा मां ॾोही हां मूं कई ॾोह कया आहिनि मां ॾोही हां ही ॾोह न हिन धरतीअ ते मूं दिल जी देवल जोड़िया तो नफ़रत जी दीवार खईं मूं उन जी पाण उखोड़िया मूं गाता गीत मोहब्बत जा मूं वाग वतन जी मोड़िया मां ॾोही हां से पहिरीं ॾोही सॾजनि था जे ॾाह ॾेह ॾया आहिनि मूं कई ॾोह कया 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 आहिनि मां ॾोही हां तूं मूंखे फाहे चाढ़ींदे मां तोखां मूर न मरणो आ तूं मूंखे फाहे चाढ़ींदे मां तोखां मूर न मरणो आ गुजार कंदी जा मूंखां पोइ गुजार कंदी जा मूंखां पोइ तंहिं जिंदड़ीअ जो मां झरणो आ ॿियो चारण बणजी चंग खणी ॿियो बीजल बणजी चंग खणी मां वरणो हां मां ॾोही हां हिन सर जे गदिले सेवर में ही नील कंवल बि त ॾोहिया हिन सर जे गदिले सेवर में ही नील कंवल बि त ॾोहिया ऐं को बि चकोर अंधारे में जे उॾरे थो त दरोहिया ही ॾोह न आहे माण्हूअ जी मूं मिटी ॿीहर ॻोहिया मां ॾोही हां मां ॾोही हां हीअ कारी चोटी हीअ ॻाढ़ी ॾाढ़ी मुल्ला जी ऐं कारी चोटी पाड़े जी शुक्र आहे मुंहिंजी अच्छी ॾाढ़ी आहे उन वो दोस्त हूंदो उन खे टारे पाण में जी लॻाईंदो मच्छियुनि खे हीअ ॻाढ़ी ॾाढ़ी साईं जी ॾाढ़ी ॾाढ़ी मुल्ला जी ऐं कारी चोटी पांडे जी आईंदा त मुच्छियुनि खे बि न लॻाईंदो मेहंदी बची वियो जान छुटी पई हीअ ॻाढ़ी ॾाढ़ी मुल्ला जी ऐं कारी चोटी पांडे जी मूं लाइ ॿिन्ही में फेरना का आग उछाणल टांडे जी ॿई दीन धर्म जे दोखे में ॿई दीन धर्म जे दोखे में था खोट भरण खाणा मां ॾोही हां मूं कई ॾोह कया आहिनि मां ॾोही हां मां ॾोही हां मां ॾोही हां मां ॾोही हां